नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रहुआ सब है। उम्मीद करता नहीं रहुआ सब ठीक ठाक होखब भैया, स्वस्थ मस्त होखब, हमहू स्वस्थ मस्त बानी। और हाँ भैया, थोड़ा वीडियो ना डाल पात नहीं, कुछ घरेलू टेंशन रहा। फिलहाल तो एवरा टेंशन नहीं के, तो सोचने की बहुत बढ़िया मैटर लेकर वह सबके बीच में पहुँची। और आज के मैटर तो वाकई एकदम दिल के छू जाए वाला मैटर बा। छठ पूजा स्पेशल गीत बा, दर्दनाक मैटर बा। जौन है बाढ़ आइल रहा, ये बाढ़ आपदा पर गीत बाटे, बहुत दर्द भरा गीत बाटे। बस एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कर दी तनी तो गाना एकदम रुए पर मजबूर कर दी भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कर लिया। लेकिन शुरुआत करे से पहले एगो बात बतावल चाहो कि रुआ अगर हमारा चैनल पर पहली बार आयल बन तो चैनल के सब्सक्राइब कर लें। और कोनो प्रकार के रुआ मैटर लिखवा बा, गायकी में इंटरेस्ट बा और मैटर चाहे बढ़िया हिट होखे वाला, तो भैया हर तरह के मैटर आपके मिली बिल्कुल उचित चार्ज पर। तो नंबर हम वीडियो पर दे दिले बानी, बेहिचक रुआ संपर्क कर सकीले। और आज के मैटर देखी कैसे गाओ बाटे। एगो भक्त माई से कहले बा, का कहले बा, हरे कैसे पूजैया करे छठी मैया, गंगा मैया ले के अइली तूफान, गरीबी में कटेला समैया, हाँ गरीबी में कटेला समैया, आ दही गइल घरवा हो मकान, गरीबी में कटेला समैया, दही गइल घरवा हो मकान, गरीबी में कटेला समैया। कि कैसे पूजैया करी छठी मैया, कैसे पूजैया करी छठी मैया, गंगा मैया ले के अइली तूफान, गरीबी में कटेला समैया, हाँ गरीबी में कटेला समैया, दही गइल घरवा हो मकान, गरीबी में कटेला समैया, दही गइल घरवा हो मकान, गरीबी में कटेला समैया। अगर ये गीत के फुल सॉन्ग लिखवावे के चाहत नहीं भैया, तो बिल्कुल उचित चार्ज पर गाना रुआ के व्हाट्सएप के जरिए मिल जाए। नंबर वीडियो पर बा, बेहिचक रुआ संपर्क कर सकीले। कौन भी प्रकार के पर्सनल मैटर लिखवावे खतरा, चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा, बिल्कुल उचित चार्ज पर काम करेला भैया। लेकिन मैटर और म्यूजिक रुआ के बेटर मिला तनी फिर से अगला वीडियो में। अगर वीडियो पसंद आए तो लाइक करब, कमेंट करब। और चैनल पर अगर पहली बार आए तो रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।